नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर नया टॉपिक नया कविता के साथ उपस्थित बानी। कविता भोजपुरी में रही रुआ सब सुनी गुनी और हमरा फेसबुक पेज पर भी रुआ देख सकतानी और चैनल के हमरा सब्सक्राइब प्लीज करी, हमरा के सहयोग करी। कविता बा, केहू के ना बिगाड़ब तो राउर के बिगाड़ी, केहू के ना बिगाड़ब तो राउर के बिगाड़ी, साँच हरदम झूठ पर पड़ेला भारी। केहू के रउआ ना बिगाड़ब तो राउर के बिगाड़ी, साँच हरदम झूठ पर पड़ेला भारी। तिकड़म क के केहू केतना दिन पार पाई रउआ से, तिकड़म लगा के केहू केतना दिन पार पाई रउआ से, आज उनकर चलती बा काल आई राउर बारी। दूध के दूध आ पानी के पानी तो होइए जाला, दूध के दूध आ पानी के पानी तो होइए नु जाला। ढेर दिन केहू के चले ना होशियारी, ढेर दिन कोई के साथे होशियारी रुआ चले लागे करे लागे तो चली ना। दूध के दूध आ पानी के पानी तो होइए नु जाला, ढेर दिन केहू के चले ना होशियारी। सुख दुख करम के फल ह ए भाई, सुख आ दुख करम के फल ह ए भाई। जवन बोब उहे कटाई, इहे ह दुनियादारी। जौन बोल जाई तौने काटे के मिली, इहे दुनियादारी ह। केहू के ना बिगाड़ब तो राउर के बिगाड़ी, साँच हरदम झूठ पर पड़ेला भारी। चोर अगर चोरी पर आ गईल, चोर अगर चोरी पर आ गईल तो ओके कैसे रोकी ताला और केवाड़ी। चोर के अगर मूड बन गईल बा कि चोराइए लेवे के बा तो ओकरा के ताला केवाड़ी रोक सकेला? कहियो कहियो ना रोकी। एगो कहावत कहल जाला, एगो कहावत कहल जाला, आज हमारी कल तुम्हारी, देखो भैया पारा पारी। केहू के ना बिगाड़ब तो राउर के बिगाड़ी, साँच हरदम झूठ पर पड़ेला भारी। यही कविता के हम अब यही शब्द के साथे विराम देव। और वह सब अगर देखतानी सुनतानी समझतानी तो प्लीज हमरा के सहयोग करी, चैनल के सब्सक्राइब करी और अपना दोस्त मित्र में शेयर करी। तब तक के लिए हम विराम चाहब। जय हिंद, जय भारत।